बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ याडी जगदंबा देवी सरस्वती सती माता, विठ्ठल रखमाई दत्तात्रय महाराज, रामकृष्ण बजरंगबली, सामद दादा, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, हरिक्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, ओच प्रकार आपणे समाजेरो बाल ब्रह्मचारी संत रामराव बापू आणि जेरेकंदी भजन कीर्तनेरो उगम आपणेन सेन कल्पना छ, असो गुरुवर्य अखिल भारतीय बंजारा कवी हरिभक्त संत प्रेमदास बापू, उंदेन म कोटी कोटी नमस्कार करतो हो। आपणे तांडेमाईर नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, तरुण मंडळी, मार याडी भेन से बेटे जकोण से देवेर स्वरूप, मार याडी भेन बेटी जकोण से देवीर स्वरूप, तमनेन म कोटी कोटी उजी पुनश्च नमस्कार करतो हो। आज एर निमित्तेती कार्यक्रम लेमेले छा। आज ए पवार कुटुंबे माईती आज देखता देखता 11 दन वेगे। हमार गंगू याडी आज देहांत वेताणी वो स्वर्गवास वेगी। मेरे भाइयो, अब गंगू याडी आपणेन वाटच चलेगी करन, पण कोनी, वो अमर छ, अमर छ। ये आत्मा अमर छ, देह नास्तिक छ। वो नास्तिक छ, ओरो एक आत्मा अमर छ। तमनेन हमनेन कळे सारू समाजेम ओरो कार्य अमर छ। आणि अब गंगू याडी जायरेती हमारे बापू काशीराम पवार ई फार दुःखी वेगो। गंगूबाई जायरेती जो टूटगो तो दुःख वे जावच मनक्यान। तो मेरे भाइयो, ओच प्रकार दुःख जी उंदेन तीन बेटा, एक छोरी। भाइयो, दुःख करन के जन्मेवाळा लाभ छेनी, मरणेवाळी हानी छेनी, पण निसर्गेरो खेळ छ, जो जन्मच मरच, मरच जन्मच, दन निकळच डुबच, डुबच निकळच। गंगू याडी जायरेती आज ये जगेम से वात मळ जावच, पण याडी बाप मळेनी। तो उंदेर चिरंजीव मोटो बेटा प्रभु काशीराम पवार, नानू काशीराम पवार, रामेश्वर काशीराम पवार आणि बेटी संगीता बळीराम चव्हाण, बेटा बोडी नात्या पोत पवार कुटुंब आणि हमारे काशीरामेर मोटो भाई सुद्धा धोंडीराम हरसिंग पवार, पवार से पवार कुटुंब, ये से फार दुःखी छ। येनेन एक दुःखेरो दिलासो देसारू आपण से जमेछा आणि भगवानेन प्रार्थना करेछा। भगवान तो दिसाय सरीको छेनी, पण तमारे हमारे घटे घटेर माई छ। हा, ऊ भगवानेन प्रार्थना करेवाळ छा, ए परमात्मा, हमारे गंगू याडीरो एक जीव आत्मा छ, ओन एक अढळ जागा द आणि पवार कुटुंबेन जे दुःख होच, वो दुःख सहन करेर शक्ती द। भाइयो, हमार गंगू याडी भाग्यवान छ, भाग्यवान छ। कालेती ओर नामेर नामदान एक भगवानेर गजर चालरोच। हा, धन्य छ, धन्य, धन्य छ हमार गंगू याडी। ओर निमित्तेती आज वो एक दिंडी चालक र, हमारे देवदास महाराज आणि गंगू याडी। भाइयो, एके ठिकाणी संत कच, आपणासाठी सर्व काही केले, पण दुसऱ्यासाठी कर काही। आज हे आपण बाजी उमरते माईती आजूबाजूती से वारकरीन एक वळण लगाताणी ऊ चलीगी, पण मात्र अमर छ। आणि हमारे देवदास महाराज ऊ से सांगड लेताणी ओच प्रकार आता जमे हुए हमार महाराज मंडळी, संत मंडळी, आतेर आपणे गामेर ताराचंद महाराज, हरी महाराज, हमारे प्रकाश महाराज, ज्यांनी साधविल्या दोन्ही, त्याच्या एवढा नाही कोणी। वा, मेरे भाइयो, आज ऊ अंगाडी पुलिस र, ओर बाद में आप पीए साहेब छ, हा, आणि ऊ वेर बाद में सुद्धा हरिनामेरो छंद छ। वा, धन्यवाद छ। तो ओच प्रकार हमारे रमेश महाराज, वो सोबत आए हुए हमारे वाघू महाराज, हमारे गोविंद महाराज, उजे आता आए हुए जो हमारे सुनील, दिलीप आणि हबाल जे बोलो मारो बेटा संतोष महाराज। भाई, एक वात म नेहमी भजने माई कूचू, आपण बाप बेटा देख्या, भाई भाई देख्या, तमनेन गंजीपार जाग लाभिय, दारूर भट्टीप लाभिय, पण प्रेमदास महाराजेरो कुटुंबेर जर तम विचार किदे, तो भाइयो, प्रेमदास महाराज, हा, ओरलार आंग चार चार मनक्या जील करते ते, दी दी मनक्या जील शिकायवाळो, ऊ परसराम भाई, आणि वोन जोड हमारे दयाराम। मेरे भाइयो, आणि मार लार पाच बेटा पैकी तीन मार सोबतच रच। जना मन ई केर छ की आपणेनी समाजेनी आपण थोडा दनेर छा, आपण से जायवाळ छा। मेरे भाइयो, मरावे पण कीर्ती रूपे उरावे। सोबत आए हुए हमारे दूसरे नंबर बेटा मुरलीधर, कार्तिक, हमारे ढोलकी मास्तर विष्णु, उजी काही आपण महाराज मंडळी वेगळी रेगी विये, तो आपण रीस न करी चाये, म तमारो सेवक छू। हा, बोलता बोलता कदाचित, हा, तम से देवेर स्वरूप छो। आपणे गंगू याडीरे एक जीवात्मान एक आढळ जागा मळ करताणी आपण एक डाव जोर के साथ जय करा। गंगू याडी चलगी छ क जीवंत छ? देह रूपी चली गई, पण ओर कीर्ती ती अमर छ, अमर छ। हा, तो मेरे भाइयो, ओर एक उजी आत्मान आढळ जागा मळ, पवार कुटुंबेन धुकेरो दिलासो मळ करताणी आपण एक डाव से वेताणी जोर के साथ जय करा, कार्यक्रमेन सुरुवात करा। ओ मेरे भाइयो, एक डाव जोर के साथ सेवालाल महाराज की। काई काई याडी तो बोलीच कोनी क्या गोडी? बोली कोनी? हा। याडियो देखो, गंगू याडी अमर छ। मरेन तो से जायचा, आपण से जायवाळ छा। जो गंगू याडी कार्य करन चली गी, जो तम हम सुद्धा करन जावा। ई ठेवा शिल्लक रच आणि शेवटचा दिवस गोड व्हावा। हानू कच नी संत, शेवटचा दिवस गोड व्हावा। म्हणजे गोड कुणसो? तमनेन कळो काई? ओर जो शेवटेरो कार्य छ, ओ कार्यक्रमेम धार्मिक कार्यक्रम वेणो, साधु संत आणो, ऊ ओर शेवटेरो गोड। नतर काई काई मनक्यार कार्यक्रमेम मुकाबला वाळ आवच, तमाशा वाळ आवच, समाजेन बिगडाय वाळ आवच। पछ मिठो वेगो काई ऊ? गोड वेगो काई? कोनी। ओर सारू कार्य करन जाणो लागच। जना वो ऑटोमॅटिक जाय वी शक्ती वो साधु संतेन खिचन लावच, खिचन लावच। तो ये आज शक्ति हमार गंगू याडीर, तो आपण एक डाव लाजो मत नी, जोर के साथ जय करा। सेवालाल महाराज की। घणोज बदा रीती छनी। वाह भाई, वाह भाई, वाह। इदे, म तमने एक के दू छू। आता जे रेवाळ छे नी, पूर्ती तलाय प, वो जय मतच करो। जेन जायेर तो कोण जय करतो। अरे भाई, जय का करेरो? हा, भगवानेन वाट मार भक्त छ, भक्त छ, करताणी। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरु। धन्य आज दिन स्वर्गा परी सुखा, नमस्कार माझा पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, सामा दादा, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बाबळाजी महाराज, सामकी माता, हरिक्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, तपस्वी संत रामराव बापू, गुरुवर्य प्रेमदास बापू, देवतुल्य गंगू याडी, बोलो रे भाई सब संतन। पेलो भजू रे राम, दूसरो लक्ष्मण। पेलो भजू रे राम। हानू महान बलिया। चेलो भजू रे राम। मेरे भाइयो, आज जेर नामेती आपण नामदान कररे छा। दान दी प्रकारेर वछ। ओ मेरे भाइयो, दान दी प्रकारेर, एक शाकाहारी दान, एक मांसाहारी दान। मेरे भाइयो, येर माईती दान कुणसो श्रेष्ठ? हा, जे दानेमा भेद छेनी, अभेद छ, उ दान श्रेष्ठ। पछ भेद कुणसे दानेमा आवछ? शाकाहारी क मांसाहारी? मांसाहारी दानेमा। एखादी मनक्यान दसराव करे द, दसराव करलच, करेर बाद में पछ सेन आजूबाजूती पामण पैन बलालच, पण घरधणी काई करच, उ सोता वाढेनी, दुसरेन वाढेन लगाडच, दुसरेन वाढेन लगाड। पण वोई वाढेवाळो बडो हुशार रच, मुंडा देख देखन वाढच, मुंडा देख देखन। आणि एखादी डळी कम जास्त वेगी, आणि पछू टेंड नजर करते, तोन देखियो, देखियो, देखियो। म्हणजे भेद आवगो, भेद आवगो। हा, पण भेद कुणसे माई छेनी। बुंदी, भजिया, पुरणपोळी, कतरा काई करो, केनी कतराई वाढो, देखेनी। जो मेरे भाइयो, ना तमाशा, नक्कल, मुकाबला, हा, ये असेती तम सावध रो। जेती जीवेरो उद्धार वछ, उ भगवानेरो नाम छ, भगवानेरो नाम। येर माई भेद आयनी। कोई कतराई नाम जपो, कोई कुणसेई देवेर नाम लो, उ एकच छ। करताणी मेरे भाइयो, साम दादारो नाम बोलो। जगदा जोधन महा। जगदंबारो नाम। हो, धन्य मारो बंजारा समाज। सेवालाल महाराजेरो जन्म 1739 रो, पण सामत दादारो जन्म 1246 रो जन्म। मारे सामती ओर ग्रंथ छ, 2011 माई आज वो ग्रंथ चालरे छ। मेरे भाइयो, असो बंजारा समाज भाग्यवान छ कि जे समाजेर माई सेवालाल, जेतालाल, बामणाजी महाराज, सामकी माता, सामत दादा, रामराव बापू, प्रेमदास बापू असे साधु संत, ऋषि मुनि, भारत भूमि एक संतेर भगवानेर वरदानेर ओर माई तमार हमार जन्म छ। तो मेरे भाइयो, तम हम सुद्धा जायवाळ छा। करताणी संत के, करा रे बापानो साधन। अरे। जनी करणीचे। करताणी दुसरे भजनेमा म गुरुदेवेन प्रार्थना करताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु, अन गुरु महादेव स्वामी। गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु, अन गुरु महादेव। हो, हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। हमार याडी गुरु, हमार पिता गुरु, हमारे पेक्षा वडील गुरु। हो, हो। हेलो। हा, येर सत्कार करे सारू गंगूबाईरो मोटे बेटारो समधी वाघू सरपंच ये महाराजेर हातानी सत्कार करिये। चालो। हॅलो। Hello. Hello. फूल र चढाऊं अन सद्गुरु शरण नमाऊं। तन मन धन दिर। तोर विश्वास। अग मार नखेरो प्रेमा। हो, हो। करताणी गुरुवर प्रेमदास बापू को, ये माया संसारे माईती जरन तरन जायेर विये, सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी। आपणा सारिके करितात काळ, नाही वेळ काळ तया लागी। करा रे बापानो साधन हरीचे। रामनाम घेता कोण वाया गेला, धन्य तो संसारी राम नाम जो उच्चारी। तमारो सेवक सेरे सामती म जेर घटे घटेर माई जे चैतन्य छ, याडी जगदंबा देवी जागृत, ओर भरोसे बा आपण बोल रे चाल रे, ओन म प्रार्थना करू छु, कार्यक्रमेन सुरुवात करू छु। तन मन धन ती मारू तुकारी, चराचरे मा तू कैवारी, अन अर्जी लेलो मारी रे, कृपा कर दो दयाळू। मोकळो कर उपरेर आवाज। अर्जी लेलो तमा मारी रे। हो, जना मस्त मोकळो र, उपरेर आवाज। तन मन धन ती मारू तुकारी, चराचरे मा तू कैवारी, अर्जी लेलो मारी रे। ए भाया, अर्जी लेलो तमा मारी रे। हे परमात्मा, सेरे घटे घटे वसेवाळा, ए याडी जगदंबा देवी, सेन सद्बुद्धी द, सेन सद्विचार द, वंदेर हित वंदेन कळे द। तारे पगे कन मेलाचा शिर, कृपा तुटीरी दे द धीर, तूची रे सूत्रधार। अर्जी लेलो तमा मारी रे। सेवालाल महाराज की। तारे पगे कन मेलाचा शिर, कृपा तुटीरी दे द धीर, तूची रे सूत्रधार। अर्जी लेलो तमा मारी रे। हो, हो। आपण मांगणी मांग लिदे, कृपा कर द, दया कर द, अतराती भागेवाळो छेनी। आपणे ओर मर्जीम खूब ऐसा, ओर कृपा आपणे पर खूब, असे तरेर ओर सामती, ओन भगवानेन प्रार्थना करा के भगवान हमनेन सद्बुद्धि द, तार नजरेम हम खूब ऐसा, हमार जीवन जिंदगी सफल खूब वे जाव, असे तरे पर हमारे पर कृपा कर द। अब जो बापूजीर सत्कार किदे श्री वाघू सरपंच, हमारे दोस्त, उनूर तर्फे बापूजीरे कार्यक्रमे बद्दल 500 रुपयार भेट आवछ। खूप खूप धन्यवाद। निर्गुण तू निराकारी, त्रिशूळ तू जटाधारी, पदर मांडू भिकारी रे। अर्जी लेलो तमा मारी रे। हो, गंगू याडीर नामेर आज 11वे दने पण नामदान छ। नामदान, अन्नदान म्हणजे काई, नामदान म्हणजे काई? अन्नदान तो आपण परभाती बाटी खाल्या, सांज भूक लाग जावच, भूक लाग जावच। पण याडीर नामेती जो नामदान छ, मेरे भाइयो, वो नाम एक एक शब्द जर आपण बारकाईती जर सांभळे, मनेन जर लगाये, तमारो जीवेरो उद्धार आणि कार्यक्रम घडायेवाळेरो उद्धार करताणी, ओ मेरे भाई, नर नारीन आधार देद। तारे भगतेन कानेम केद। सेरी नींद उरे जगाद। अर्जी लेलो तमा मारी रे। तमारो सेवक सेरे सामती म प्रार्थना करू छूं के भगवान, मार से बंजारा भाईन, तार भक्तेन, सेन सद्बुद्धी द, सद्विचार द, ओंदेरो हित ओंदेन कळे द। कारण तुकडोजी बाबा एके ठिकाणी को, कोण दिवस येईल कैसा, कोण जाणतो का? अरे हमारे गंगू याडी बोलता चालता, बोलता चालता की केनी कळो कोनी की गंगू याडी चली जाय करताणी। पण धन्य वोरो मरण, वा भाई वा। अरे एकांदी संतेसरीक मरण, हा, केनी दुखापत न देता, बेटा बोडीन त्रास न देता, हा, बोलता चालता चली गी। आज वो अमर छ, अमर छ। अर्जी लेलो तमा हमारी रा। हो, हो, हनु मरण का होन? भाई, तम दिटे, अब कधी कधी म देखू छू, फरू छू, अरे मरण मांगरे छ, मरण मांगरे छ, मरण मळेनी। अतरा दुखापत। पण ई बोलता चालता का हुई? वा भाई वा। हा, ओर भक्तेनु त्रास कोनी दे दिनो भगवान पांडुरंग सेवालाल महाराज। हा, ओर कार्येरो पोच पावती, ओर कार्येरो पोच पावती करताणी बोलता चालता तमारे हमारे माईती चली गी। आज अमर छू करताणी। चालू विषय ऊपर हमारे धोंडीराम हरसिंग पवार भाऊ तर्फे, जो याडीर जेठ छ, ओनूर तर्फे।